5 रुपयान मासी पावडर, 5 रुपयान मासी पावडर। हा। नी रे के लागो, खरो कोनी के लागो, खरो पावडर छ के लागो, आणि पुन्हा पुन्हा आवाळ छेनी। हा। मामा एर कन 20 रुपया, लोकू कन ती 100 रुपया उसना लिदो, 300 रुपयारी पुडी लायो, 300 रुपया। वा रे वा। गोबी छेनी, वेंगण छेनी, तोरी छेनी। हा, हा। काई छेनी। हा। अन पण ओन कच के लागो, म खोलन देखू, आता खोलो को तो गॅरंटी छे एकला घर जान खोल। वा, वा। मुदलेर माई घाटो कुछ। हा। हो। पुडी। मामा उ 10:30 न गयो जो कोण 11 न घर डिगरा। वा, आधे घंटा। डोकरी कच के लागो याडी। ई वाहन जर गोतो के लागो झाकडन झाकड परेशान आहे नी, अतरा जल्दी कुठी डिगरा। हा। बेस मामा। बेस मामा, थंडी बंडी कोनी लागरी तो? तू ही बेस, पर मुंड फेन कानी बेसस। हाव नी, गरज छेनी आपणे। हाव। मुदलेर माई घाटो कुछ। हाव नी। मामा, घर आताणी बेसगो। वा, वा, वा। जणी कच कला जल्दी कु आवगो तो कलागो म पुडी लायचू। कशेरी? कशेरी? माखी मरेरी। वा रे वा। हाव, माखी मरेर पुडी लायो। हाव। कलागो छोडन देख। देख। छोडन देख तो मामा काई छेनी, फक्त ऊपर एकच लख मेले। काई? उजव्या हाताने जेवावे, हा, आणि डाव्या हाताने माश्या हाणावे। शाबास रे पट्या। कतरान लायो? 5 रुपया। हा। मुदलेम घाटो किदोक नफो? मुदलेम घाटो। जो आपण जर जन्मेम आताणी महाराज, हा, आछे काम जर न करते व्या, भगवानेर नाम न लेते व्या, याडी बापेर सेवा न करते व्या, तो मुदलेर माई घाटो छ महाराज। वा, वा, वा। करताणी केलाग, हो, दहे देवेरो मंदिर, येर माई ज्ञानेरो सागर। येन जसो बणाईस, वसो बणस। एक जागवण केलाग, जीवन बणाल मधु बना मानवा। वा, वा, वा। जीवन बणाल गोकुळ रे। आ। जीवन बणाल मधु बना मानवा। वा, वा। जीवन बणाल गोकुळ रे। जीवन बणाल मधु बना मानवा। जीवन बणाल गोकुळ रे। जीवन बणाल मधु बना मानवा। जीवन बणाल गोकुळ रे। नर देह तारो आवी ध्यान करी रे बा। राम सुतो रे नंदलाल मानवा। जीवन बणाल गोकुळ रे। जीवन बणाल मधुबन मानवा। जीवन बणाल गोकुळ रे। हो। पत्रिका वाच। भाऊ। काय गो मामा? हा, दुर्गा बापूर पोती, इंदूर सामती 21 रुपया, सुनीता पवार, इंदूर सामती 21 रुपया, रणवीर बापूर पोतो, इंदूर सामती 51 रुपया, धमाबाई बापूर सासू, इंदूर सामती 21 रुपया, आसाराम राठोड, इंदूर सामती 21 रुपया, सुशीला मारुती पवार, बापूर बोडी, इंदूर सामती 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। सेवालाल महाराज। हा। वा आत्मान त्रिकाल सुख शांती द। हाव नी। हो। आणि काही अडचण वेतो लखन बी देदो, वसो काही अडचण छेनी। हाव। करताणी काही केलाग, जीवन बणाल हाई मधुबन मानवा। हा। जीवन बणाल गोकुळ। गोकुळ रे। हो, येन जसो बणाया, हो, वसो बणच। वा। प्रत्येक भाटारे माई देवेर मूर्ती छ। छ, छ। प्रत्येक भाटारे माई। हाव नी। प्रत्येक लकडारे माई सुद्धा वा। मूर्ती छ। छ। हो, कुणस मूर्ती छ? हा। जे तोन चाहे, जको मूर्ती छ। वा, वा। भाटाम बी छ। छ, छ। हो, तो लकडाम बी छ। हो। ये धुडेरे माई सुद्धा हा। मूर्ती छ। छ नी। हो। आणि महाराज करताणी तो वन धरती माता कच, वो माता कंती जे आपण बणायर छ। वा, वा, वा। जको बणाता आवच। फक्त कारागीर आछो चावच। चावच, चावच। भाटारे माई मूर्ती छ। छ। फक्त काई करू लागे, आगाऊ भाटा बाजू काढना केरो। आगाऊ। वा। आगाऊ भाटा बाजू काढना को म्हणजे माई रेगी मूर्ती छ। हाव। हाव। अन ठोका तो सैन करू लागत छ। हाव नी, हाव नी। हाव। अन ठोका पडो, हा, म्हणजे आगाऊ भाटा निकळ जावच। निकळ जावच। अन आगाऊ भाटा निकळ गो। हा। रेगो जको देवच छ मामा। देवच छ, देवच। हा। देख नी मामा खरोच देवे सागरी बेठो छ। म भगवानच मानरो मामा तुन कतरो। वा, वा, वा। हा। तू मानगो म्हणजे मारो विठ्ठल भगवानच मानगो। मानगो, मानगो। जीवन बणाल मधुबन मानवा। जीवन बणाल गोकुळ। छेनी, फक्त मनायवाळ छेनी मामा। वा, वा। हो। एक शब्द को तो मामा, हो, भगवाने सरीक मारे हुड्यांग माथे माई मुकुट जसो टोप, हो, अगदी मन विठ्ठल भगवाने सरीक स्वरूप दखान लगे। हा। भगवान रूप छ महाराज। हा, इंदुबाई राजेश राठोड, कनकवाडी, बेटी जमाई इंदूर सामती 101 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। सेवालाल महाराज आत्मान त्रिकाल सुख शांती द। हा। आणि तमारो देह म्हणजे पंढरपूर छ मामा। वा, वा, वा। हो, पंढरपूर। आणि मारे भाव तम विठ्ठल भगवान विटे पर्या। छो, छो, छो। तमार सरीको देव जगेरे माई छेनी। हा, ये तो देव छ। हा। हरीच्या दासा हरी दाही दिशा। वा, वा, वा। भावे जैसा तैसा। शाबास। हरी एक। कती बी हवा छ। अब हवा छ क छेनी मामा, कती बी छ। हो। अब आये जना मार गाडी वाटे पर पंक्चर वेगी। वेगी। जना मन वेळा वेगी। हाव नी। अब गाडी पंक्चर हुई ती वतय मामा हवा र। हाव नी। हो, पच म टायर खोलो। हा। आणि हवा भर, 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 भर हवा मारी, म हानू टायर पकडो। वा, वा। बरा गया। हो। का क मन केला टायर जर पंक्चर वेगो तो हवा भरणू लागच। हवा भरणू लागच। मामा 1.5 तास हुबरो परतुडेर वरती। हा। जर्राही हवा कोनी गियो माई, जर्राही हवा छे। हा, जायज नी। मेन हवा वेत्ती कोनी काई? हा, वेत्ती। वेत्ती। हा। पण हवा भरेरो साधन न रवत। हा, हा। उ जत साधन छ, वतज हवा पर्या वत जायरो, अन वतज हवा भरावस, इतर ठिकाणी कोनी। हा। देव कती बी छ, छ। पण हौ देव देखे सारू, हा, आपण संते कन जाणू लागे। जाणू लागे। सद्गुरु कन जाणू लागे। हा। जना ऊ देव कळे। हो, जसो मामान देव कळगो। कळगो। तमार प्रत्येक टाळी बंद छ, मामार एकलेर टाळी चालू छ। वा, वा, वा। करताय मग मामान देव माणूस। हा। जीवन बळा मारवा। जीवन बळा गोकुळ, जीवन बळा मधुबन मानवा। जीवन बळा गोकुळ। माता जो लंकान बेठो रावण ओ मा। वा भाई वा, भाई वा। सजन दुखी रात दन मानवा। जीवन बळा गोकुळ, जीवन बळा मधुबन मानवा। वा वा। जीवन बळा गोकुळ। माता जो लंकान बेठो रावण ओ बा। सजन दुखी रात दन मानवा। जीवन बळा गोकुळ रे, जीवन बळा मधुबन मानवा। जीवन बळा गोकुळ रे। हो, कुण कस भजनेम समाधी लागेनी। देखो मामा सामू। आपणो भजनच वसोच। भजनेम समाधीच लागी चाय, नाहीतर नींद वडी चाय। हो, भाव चाव छ वर सारू। भाव बळे आकळे, वेरवी ना कळे, करतळी आवळे तैसा हरी। हो। महाराज, येन भगवाने पर विश्वास कच महाराज, पण आपणो विश्वास छेनी। हॅलो, बालाजी पाटील, राहणार पुणे। ए पाटील सामती 101 रुपया और साथोसाथ शिवाजी राठोड नेर तांडा और भाऊ सामती 101, सुरेश सुदाम राठोड ए बापूर जावाई एनु सामती 101, अर्जुन चव्हाण मुंबईकर एनु सामती 101, सुरेश किशन चव्हाण कानफुडी तांडा एनु सामती 101 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। सेवालाल महाराज आत्मान त्रिकाल सुख शांती द अन हनूच, हो, भाव श्रद्धाती तम बेसणू, हो, आणि हनूच देणू। ऊज भक्तीस महाराज। हा। हो, असे भगवाने सरीक मनक्या आपणे समोरेर बादेर माई। वाह। करतानी काई केलाग महाराज, साधू संत केलाग। काई काय? हो। देव पहायसी गेलो। हा। आणि माझा मीच देव। देव झालो। आपण देवच, देवच छा नी मामा। हा। देवच होऊन ठेलो। कोणी काय? देवच। हा। ओ, ये ग्रामपंचायतीर निवडणुकेरे माई हमारा ते एक सरपंच निवडून आवगो, नाम कोनी केतो वरो। वा, वा। निवडून आवगो न लारे पार्टी रखाडो। रखाडो। पार्टी रखाडो। पण लाव कती दिखे लागा बा, वोर घर छळी र दिचारे की। तांडेर लोक अन वोर छळीरे माई आवडा बकरा र मामा आवडा। हाव। बकरा। हाव र, र। ग्यो, दुसरं कच केला तो निवडून लाचा, तार घरेरच पार्टी केला, बाकी माल मसाला हम लावाचा केलागो। वा, वा, वा। हो, पण ई 800 रुपया काही किलो छ नी? हाव। 800 छ नी ना? खायवाळेन माल। उले सारू ग्यो। ग्यो। आबू ग्यो बकरान लायो। ये चार पाच मनक्या आये ताणी खादे। हाव। हो। पण खायरे आंगड्या मामा वो, हा। पीदे, पण भाव र भेन वनुरो। र, र। हो, पीदे करन वो निवडन लाते हो। हाव नी। पच वो पीदे, खादे, अन होटो गे खाताणी घर, हा। घर गे, तो जत काई बकरा बंदो तो लेगो तो मामा, वतच बकरा बंदो येरो। वा, वा, वा। जतीत काई बकरा छोडन लेगो तो। हाव नी। वतच बकरा छोडो बंदो येरो। जणीन कसं नी के लागो। नी, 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 पच कर के लागो तू। तू अतरा क लागो, रातेन कोनी के लागो, पण म काई केरो जको सामणी। हा। ई बकरा आत को कया को के लागो। को कया हो? या तेरे बकरा आत कोनी तो कतरी के लागो। कतरी? कोनी, खरो कोनी के लागो, ई बकरा आत को काई छ? को काई छ? तू वेंडो को काई के लागो, आ तेरे बकरा आतच छ। हा। ऊ जात के लागो बकरारो किमी। हा। पण तू रातेन 12:30 न कतरा कत लेगो तो? कतरानच पकडन काट नाके निशा माई, काई कळस बकरा छ क। वोती म कूछू तम साधारण भी जर खोडी बाटी जर खाते हुए तो चिमनी लगाते जाओ। लगाते जाओ। अंधारे मामा, हाव नी, जर वोर हातेम बॅटरी र, तो अतरा फसतो काई हूँ। कोनी। हा, वोती म कूछू पियरो, फक्त जरा जरा हम पाणी नाकेरो, पाणी। पाणी, पाणी। अतर न थोडं। कोनी काई मामा, अन हानू भाव चावछ तार दाखल, ला डायरी आंग। हा। भाऊ डायरी ला रे। हा, लक्ष्मण राठोड जमाई, येंदूर सामती 51 रुपया। माणिक चव्हाण 10, जमाई, येंदूर सामती 51 रुपया। भाऊ, जल्दी जल्दी वाच गड्या भाऊ। हा, राज पवार, बापूर बेटी जमाई, मुंबई, येंदूर सामती 101 रुपया आवच। रवीना विनोद राठोड, बेटी, येंदूर सामती 51 रुपया। भागुबाई बापूर बोडी, येंदूर सामती 21 रुपया आवच। धन्यवाद, धन्यवाद। हो, सेवालाल महाराज वा आत्मान सुखी रखाड। आणि असो एक भजन, हो। भजन म्हणजे एक मनोरंजन नव्हे। वा, वा, वा। भजन म्हणजे जीवनेरो एक उद्धार करेवाळा वस्तू छ। हो। कोनी काई मामा? हो, भजन एक, हो, तारण ले जावाच। बहु, बहु सागरेती महाराज। वा, वा। तारण ले जावाळ वस्तू छ करताई भजन गाते जावा करताई। हाव नी, हाव नी। हो, पण काई कर महाराज? मारे हातेती कीदो पंगारो। मारे हातेती कीदो पंगारो रे नायका। गोळा कर आयो आंघोळो रे नायका। गोळा कर आयो आंघोळो। मारे हातेती कीदो पंगारो, मारे हातेती कीदो पंगारो रे नायका। गोळा कर आयो आंघोळो रे नायका, गोळा कर आयो आंघोळो। मारे हातेती कीदो पंगारो। वा, वा, वा। मारे हातेती कीदो पंगारो रे नायका। गोळा कर आयो आंघोळो रे नायका, गोळा कर आयो आंघोळो। हो, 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 हो। मारे हातेती कीदो पंगारो रे नायका। वाह। पण गोळा कर आयो आंघोळो। हाव नी। आंघोळो म्हणजेच महाराज। हा। हो, काळ रूपी आंघोळो। वा, वा, वा। आपण पंगारो करतानी बेटे छा महाराज। हा। हो। बेटा ना बोडी बापर याडिया। एक दन छूट जाए घर न बाडिया। एक दन छूट जाए घर दार बाडी। एक दन छूट जाए घर दार बाडी। बेटा न बोडी बापर याडिया। वा, वा, वा। एक दन छूट जाए घर न बाडिया। एक दन छूट जाए घर न बाडिया। एक दन हो, याडी, वा, वा, बाप, हो, महाराज, हो, सारी परिवार मारो करताणी के दिनो। हाव। अन मारो के दिने, के दिने। मामा वत दुख आयोच। आवच। बेटा मारो। हाव नी। बोडी मार। वा, वा, वा। खेत मारो। वा। बळदेर जोडी मार। शाबास। हो, कुकडी। हाव नी, कुकडी मारत। कुकडी सुद्धा मारता कसं मन क्या? हाव। हो। एक माटी रेलेर माई जारो मामा। हा, जारो। तमार दाखलच हुशार रहू। वा, वा, वा। रेलेर माई जारो। हा। रेलेर माई जारो न एकलोच बेठो वेरो। वा। हो। एकलोच बेठो वेरो। हा। एकलोच बेठो वेरो। वा, वा। पण दुसरे कन संदूक र मोठो। शाबास। ओ दी चार मनक्या संदूक लाये, मेल दिने गाडी मन उतर गे मामा आंगे स्टेशन। हा। वो उतर गे, पण ये दी मनक्या ध्याने मा आवगो। वा। संदूके वाळ लोक हेट उतर गे। हाव। एक कच केलागो, मार काकार छोरारोच केलागो हौ संदूक। मारो के दिने की दुख आयोच। वा, वा, वा। हा। आ ऊ कच मारो छ, जन ई कच कोनी कोनी। हा। हा, म सोबत छ उनुर, ई मारच वस्तू छ, मन दे दिने न वो उतर गे। आस लढाई चाली मामा उनुर गाडी रे माई। हा। हो, एकेमेकेन घणो मारे, दी चार घुंडी तुट गी, कपडा फाट गे। रेले मत मार रे मामा हो। वा, वा। हूँ छड़ाय। हो, वतरा मामा टीटी आवगो। हो, काळी कोटे वाळो आयो, तमार कस काळ कोट छ, वसच। हा। हा, उचित छ नी वस। हा, छ, छ। तो केलागो, का लढरे छो केला, काई वेगो? काई वेगो? तो केलागो, हाई बॅग केलागो मार छ। हा। एक कच कोनी मार छ। वा, वा। कच केला कोनी मार छ, दोईम झगडो। वा। पच वो दंडा वाळा आवगे, आवडा कावडा दंडा लेताणी। हा। ओर नाम छ सुंदरी। सुंदरी, सुंदरी। भेन। हा? इदा केवढती वकील छ भेन, येर धाकेती म आजी कमी बोलरो छ। महाराज बी छ न वकील बी छ। हा। हा, सुरेश राठोड, जमाई, राहणार पुणे, येंदूर सामती 201 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। तो मामा, पच केलागो तार छ, हाई केपर्यंत छ तार पेटी? हा। मु तो आगो महाराज, वकील घणे हुशार रहे। केपर्यंत छ तार पेटी? हा। ये माई काई वस्तू छ तार? ऊ कच जना काई वस्तू नाकरी ती केलागो जणी, जन म जकोण बळद पाणी पिलेगो तो केला। हा। ऊ काई दो गळा। ऊ कच केलागो, तार वस्तूच काई केलागो, हाव। केलागो, तार वस्तू केपर्यंत छ? वा। ये माई काई तार लिशानी विये नी? हाव नी। हो। म ढेर देख्या तो केलागो, पण म कुले जाऊ करता जणी दी तीन चापट मार दिनो, पच काई घाली छ ओर माई। अन काई नी केन बाळा। पण तमार दोईर बी छ नी। हा। हाव। पच अब कोईच केनी हाव, पच तोडे मामा कलप। चाबी कत छ केलागो, घरच भुलागी। हा। कलप तोडे, वघाडे। वा। चुकाई वघाडे मामा। हा। माई टकडा टकडा करन मुडदा मनख्यान घाल मेले। वा रे वा। पेटी माई। ओ पेटी। हा। मनख्या मारन घाल मेले माई। पच वकील कच केलागो, आब केर पेटी छ? कोनी पटकेशी। मारी छिन को केलागो। हा। म जाते बेठो करता मार छ केर तो केलागो। हाव। हो, पण मामा, एके शब्दे बदल दोईन बी जाऊन लागो। जाणूच लागत। का जाऊन लागो? हा। मार वस्तू के दिने? हाव। की वत दुख आवगो मामा। आवगो, आवगो। हो, पच तम केनी को। वाटच, हा। बेटा मारो, हो, बोडी मार छ, पण जे दन नाळी वे जाव छ, वा। वदन दुख छई छ महाराज। हो, आज चले गो मामा से छोडन। हा। हो। अब लार काही रछ काही? हा, रे। वे जाव छ धीरे धीरे। हो, पण जन वेतो तो महाराज, हा। जन एक दन सुद्धा मोहदरीन मुकाम रेन कटाळो कर। हा। कोनी, कोनी, मन जल्दी जायच। हो। वा। ढोरन कुण छोडे? हो, महाराज, मार भेशीन कुण पाणी पराय? हाई, वा, वा। जीवन महाराज येरे माई चलो जारो छ। हा, वा। हो, जे कमाई करेर छ, हौ करा कर्या। तो बोलता बोलता मामा मसत बोल दिनो छु। हो, तो हवनी। हो, हो, सद्गुरुनाथ महाराज की जय। करो भजन राम हितेरो। करो परवास सुखेरो रे। भजन राम हितेरो। करो परवास सुखेरो रे। भजन राम हितेरो, तारो परवास सुखेरो रे। ए संसारे मा। जाएगा। वाह। हो। राजा रंक फकीर। फकीर। कितने सिंहासन चढ़ बैठे, कितने पहिरे जंजीर। जंजीर। महाराज, हा। से जाये सारू छ महाराज। वाह। राम बी जाये सारू र। र, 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 र। हो, रावण बी जाये सारू छ। जाये सारू। पण रावण रामेरे माई जर भक्ती जर देखेन लगे महाराज, हो, तो रावणा सरी भक्ती करेवाळो मनक्या ये, वाह, वाह, वेतो काई मामा? जगेम छेनी। हा। आपणे पेक्षा बी कती भक्ती मोठी वेती वो। हाव, हाव। हो, तमेन कोनी केनी कळी। पण येन कच कोनी काई मामा? खरो बोल रो छूं नी म? देख, हमार मामा भांजेरो जोरदार कार्यक्रम चालू छ। काई मामा, खरो केरो? रावणे सरी कोई धरती पर छेनी। अन मामा, मारे हिसाबेती तमार दाखल भगवानेर भजन सांभळ्याळो मने जाम तांडामच लाभ्याव। तम सेई जर उठन चले गे, तरी मामा सारू, एकले सारू भजन बोल्याळो छूं म। भगती रो पाया। हा। रावण महाद्वार छ भगती रो पाया। वा, वा, वा। रावण महाद्वार छ। भगती रो पाया। रावण महाद्वार छ भगती रो पाया। वा, वा। हा, भगती रो पाया। रावण महाद्वार छ भगती रो पाया। हो, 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 हो। मास्तर खूब हुशार छ। काई के लागो? भक्ती रो पाया। भक्ती रो पायाच महाराज रावण रचो। कोण बोलत, बोलत? विजय राठोड। काई छ? गवळण। ठीक छ, तमार के पर्या। हो, तो हमारे विजय राठोड बापुरो साळो वोरे सामती 51 रुपया छ। सेवालाल महाराज सुखी रखाड़ का गवळण बोलो करतानी केरे छ, ठीक छ। पण चालच, काई अडचण छे। काई के लागो ना, भक्ती रो पाया रावणच छ अन कळस बी रावणच छ। वाह। हो। 80,000 राणी जेना। 80,000 राणी जेना। 1 लाख बेटा वोना। 1 लाख बेटा वोना। 1.25 लाख पोत घरे मा। 1.25 लाख पोत घरे मा। ए, आसी ओर भक्ती देखेन हरिहर दे। रावण महाद्वार दे भगती रो पाया। वाह, वाह। भगती रो पाया, रावण महाद्वार दे भगती रो पाया। 80,000 धणी वोना। 80,000 धणी वोना। 1 लाख बेटा जेना। 1 लाख बेटा जेना। 1.25 लाख पोत घरे मा। 1.25 लाख पोत घरे मा। तरी भगवान घरे मा हरिहर छे। भगती रो पाया, रावण महाद्वार छे, भगती रो पाया। वाह, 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 वाह। भगती रो पाया, रावण महाद्वार छे, भगती रो पाया। हो, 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 हो। रावणेन जणी वेती कच भाऊ, ध्यान लगान सांभळ। हाव, हाव। 80,000। 80,000। जणी। हाव। अरे जणी म्हणजे तांडरी। तांडरी, 80,000। 80,000। 1 लाख छिचार। वा, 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 वा। पुरे जांबेर माई कतरा वे पोत पकडन, झोळी माईर पकडन। 80,000 जणी, हा। 1 लाख छिचार अन 1.25 लाख पोत। पोत। वा। आपणे दीच काई पोत वेगे। हा। वोती दादा ई कदर जावच न दादी ई कदर जावच। हाव ने। काई, काई, हमेन, काई गजू, कच कोनी हानू? हाव, कच। एकच जणीन साडी दरान माटी अंग पाच करच। वा, वा। मास्तरच पण भारी कंजूस छ। हा। लावो पर गरीब। एका चोट लागी मामा वोन। हा। भजनेनच आरो तो। हाव नी। हो, किनखेडेन भजन रन, वत भजनेन आयो। आयो, आयो। गाडी परती पडगो। पडगो। हो, गाडी परती पडो का कुण पाडो का पण पडगो। मसद लागो तरी भजनेम आयो। आयो, आयो। हाई सत्य घटना छ, हा। भजनेन आयो। मला गुरुजी पॅन्ट फाटरी छ, काई मेळ छ कला, घणो लागो छ। हाव नी। रो रो एकड़ी भजन कररो। तो आब डॉक्टरे कन गे वतायन। हा। आब डॉक्टरे कन गे, भारी मस्त बोलच हो। हा। हो। तो डॉक्टरेन कच, डॉक्टर कच कला, काई वेगो? काई नी कला गो, कतरा आंगेती आला होता। हा। हो। गाडीच्या चकामध्ये टांग घातली। हा। हो, अन पडलो कला गो मी। पडगो, पडगो। दिनो, औषध दिनो, हा। मार कत कत लागला होता कला गो, गदडीची नस। हा। पिंडीचे जांगळे। वा, वा, वा। एक्स्ट्रा बोलो, हा। पण अतरा विश्वास, नोकरीन रेहेर बादे बी भजन करच, येन भगवाने परेर भाव कच महाराज। अब डॉक्टर केमेलो जो नाहीतर आलडा आरची नी करत, तरी पण माने नी। डॉक्टरेर आजीवन जतावणी छ, तू भजन मत बोल। तरी महाराज, हो, एकड़ा मनख्या लालच लागी रे लागी। हाव। हो, मरगे वारसेक पण कोनी छोडे। हा, लालच। अन छोडीच न चाहे मामा। हा नी। देह जावो अथवा राहो पांडुरंग। दृढ भाव। हो, आपणो विश्वास रे देरो। लालच के भले हासे रे लोग। हा? हो। हो, तो करतानी महाराज काई भजन के लागतं मग? हा। आप मस्त बोलरो छी मामा मग। भगती रो पाया। भगती रो पाया। हा, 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 हा। भगती रो पाया। भगती रो पाया। आसो रावण भगती कीदो। आसो रावण भगती कीदो। 33 कोट देवेन तो ताबेम लीदो। 33 कोटी ताबेम लीदो। ए, आसो रावण भगती कीदो। आसो रावण भगती कीदो। देवेन तो ताबेम लीदो। देवेन तो ताबेम लीदो। ओरे घरी आंग स्वर्गेरो हरिहार छ। भगती रो पाया, रावण महाद्वार छ, भगती रो पाया। वा, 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 वा। भगती रो पाया, रावण महाद्वार छ, भगती रो पाया। हो, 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 हो। करण भजने बदल हा। कविता सुरेश राठोड। वा, वा, वा। हो, ए बापूर बेटी 101 रुपया दच। सेवालाल महाराज सुखी रखाड। करतानी महाराज, हो, धन्य केणो वो रावणेन महाराज। अतरा रेर बादेम भी भगवानेन महाराज आपणो करमेलो हो। वा, वा, वा। पण महाराज, मामा तम जारे छो? हा, होटो। तो नारद के लागो महाराज एकणा वन। हाव। हो, कला म से मांग लीदो चाय जकोणी। हाव नी। काई काई मांगो? काई काई? हो, 33 कोटी देव ताबेरे माई, नऊ ग्रह ताबेरे माई, वहाळ ताबेरे माई, चांदा सूर्या ताबेरे माई। वा, वा। हो, ईश्वर सिंग बापू के लागो तो माई एक भजनेरे माई। काई, काई? धन्य रे रावणेरो नसीब। देणु महादेवेरो। हो, भगवानेर देणो महाराज खुटेच नी। हा।